तो हमरे समाज के बचाए के लिए और ई धर्म के बचाए के लिए और हमार संस्कृति के रीति रिवाज के बचाए के लिए हमरे जगह जगह और गांव गांव जाए के हमरे मन प्रार्थना सभा रखीला, बाल प्रार्थना सभा रखीला। तो कितना सुंदर और कितना अच्छा ऐ चितरंजन दादा बाबा हमरे कर धर्म गुरु आज गांव गांव जाए के कितना सुंदर है धर्म कर बात के बताए लगा थे और इकर पीछे हमरे मन कर जाए कर बहुत जरूरी है, बहुत चार है। तो हमरे मन चितरंजन धर्म गुरु बाबा के साथ इकर पीछे पीछे हमरे जाब और इकर तो हमरे ये प्रार्थना सभा के कितना सुंदर और कितना ही बेहतरीन ऐज हमरे के धर्म गुरु बताए लगा थे। ऐज हमरे कर चाला टोंका ईश्वर विश्वविद्यालय ही के ऐज हमरे कर चाला टोंका ईश्वर विश्वविद्यालय ही के ईश्वर विश्वविद्यालय ने हमरे के एडमिशन होए बहुत जरूरी है। ईश्वर विश्वविद्यालय ने हमरे के एडमिशन होए बहुत जरूरी है और ईश्वर विश्वविद्यालय ने हमरे मन एडमिशन हो और हमरे के भाषा के बचाव, संस्कृति के बचाव और रीति रिवाज के बचाव और हमरे कर खीर नाच के बचाव। तो हम है आयो बाबा भाई बहन मन, हम तोहरे मन से कहे चाहो ना, हर गांव में हर टोला में चाला टोंका है। तो चाला टोंका में हमरे मन के हर सो के एडमिशन होए कर बहुत जरूरी है। ये एडमिशन में ये चाला टोंका में चाल आयो पढ़ाई धर्म से बाबा पढ़ाई और हमरे के जे सोच है दिल में चीला मन में सोचीला से के आगे बढ़ाएला और पूर्ति करेला। और जे भी हमरे के सोच के जाइला सरना में हे my हमरे के जे सोच के आही से के पूरा करबे कहिला तो जरूर पूरा करेला। हमार छोटा सा बता थी, हम चंदा टोली जाए रही तो चंदा टोली में प्रार्थना सभा जाए रही तो आवे समय शाम हो गेला, शाम हो गेला तो हमार पूजा करे जाए रही तो वहाँ लौटा रहे और आधार कार्ड के भी धैर्य रही और पर्स में 1800 पैसा रहे। तो शाम हो गेला पानी भी आवत रहे, गिर गेला, गिर गेला तो गाँव में गिरलक लेकिन गाँव वाला कोई नहीं बतात है। अब नहीं बता तो हम गिली सरना और सरना से कहली, सरना माए से दुआ मंगली कि हे माए कहीं गिरलक तो हमार लोटा और जो आधार कार्ड है और मोबाइल और पैसा जो है क्यों लीक है तो बताए देबै। ऐसे कही के हम सरना माए से हम दुआ मांगे लगली। 3 दिन हम गेली और 3 दिन हम पानी ढलली और तो 3 दिन भी नहीं पुरलक और ओ मन मोबाइल के स्विच ऑफ कर रहा है, मोबाइल के स्विच ऑफ कर रहा है, ओ मन खोल दिलाए और ओहे मन बताए लगलाए कि फोन कर ली तो ओहे मन कहलन कि हे तोर मोबाइल के पा ही मैया यह जगह गिर रहे और 8 दिन हो गलक लेकिन नहीं बता रहे। लेकिन सरना माई जब हमार से बोले लगली तो बता लाए और गिली तो पैसा के तो 1000 के नहीं दिलाए और बाकी के दिलाए। 3 दिन में मिल गिला से ले हम तो तोहरे मन के कहे चहोना हे हमारा यो बाबा भाई बहन मान सब कोई सरना इतना शक्तिशाली माए जो कि हमरे के जोन सोचीला से काम के पूरा कर देवेला और जोन मांगीला से काम के भी पूरा सफल बनाए देवेला। आइज पूजा मैया जब सरना माँ के याद नहीं करता तो इस दुनिया में आइज कोना कोना में इस इतना बड़का सफल इतना छोट उम्र में आइज माए बाप कर रोशन नाम कमात आई जी सरना मान आई रहता, आई जी सरना मान आ रहता तो आइज इतना दूर तक हम भी नहीं पहुंचतो। आई जी प्रार्थना सभा, आई जी न प्रार्थना सभा मारा तो ये नहीं कि क्षमा बरन पहे इन न सीता मुनि दई की अगुवाई इन न एक इच्छा येन रेलवे कॉलोनी एक सन रह जाएंगा ये कोनो पता मता मारा चा, लेकिन इन प्रार्थना सभा हुईया ये दई गे चाल आयो तरली बहुत बहुत धन्य का बात और इन्ना बहुत बहुत इन्ना चाल आयो तरली के आशीर्वाद ताकि बरने बरने वाला दिन और अकुन तो गिनी चुनी रादत और बनने उला बहुत ज्यादा ईसन ईंदा को डनो आटा महल रोत अन्य लखा इन्ना भीड़ मनो ईसन जरूर हे चाला यो धरती धर्मेश इन्ना सीता मुनि दाई के आशीर्वाद जी के ताकि इन्ना ई माहौल इन्ना समझाऊंगो हो जाऊंगो और इन्ना धर्म की अगुआ होते के नाते इन्ना आगे बढ़ रहाऊंगो। हे चाला यो ई लिखे इन्ना चाला यो मैया शक्ति री तो इन्ना नम है चाला यो सदरी से बोले के लिए कहाला हम के सदरी से नहीं बुलाएला मैया गलती सलती के क्षमा करबा। यूट्यूब के माध्यम थ्रू मुख की रचन तो इन्ना ये अंधा सुंदर और ये अंधा दो नम है समाज और धर्म इन्ना नम समाज की खतरी पद पद बरार की और चला चला कालर की टोला टोला कालर की अपन समाजन अपन धर्मन अपन जो धर्म की कथारी अधिन बीजल करदम तो हे भाई बाबा भाई बहन होर मैं अपन समाज खतरी अपन धर्मन बचवा खतरी अपन रीति रिवाज संस्कृति बचवा खतरी के होर मैं इन्ना चाला टोंका नु चाला यती दुआर नहीं और तो इन्ना बहुत बुद्धिजीव भाई बहन रहा नहीं इन तो उतने मिलना।